ॐ गणानां त्वा गणपतिगुं वामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पता नः शृण्वन्नोतिभिः ॐ श्रीमहागणाधिपतये नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। श्रीललिता सहस्रनाम स्तोत्रम्। ओम अस्य श्रीललिता दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य वशिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप् छन्दः श्रीललिता पराभट्टारिका महात्रिपुरसुन्दरी देवता। ऐं बीजं क्लीं शक्तिः सौखीलखं मम चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। करन्यासः। ऐं अंगुष्ठाभ्यां नमः सौ अनामिकाभ्यां नमः क्लीं तर्जनीभ्यां नमः क्लीं कनिष्ठिकाभ्यां नमः सौ मध्यमाभ्यां नमः ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अंगन्यासः। ऐं हृदयाय नमः सौ कवचाय हुं क्लीं शिरसे स्वाहा क्लीं नेत्रत्रयाय वौषट् सौ शिखाय वौषट् ऐं अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम्। सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलीस्फुरा तारानायकशेखरां स्मितमुखीं आपीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम् अम्बिकाम्। अरुणां करुणातरङ्गिताक्षी धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अनिमादिभिः आवृतां मयूखैः आमित्येव विभावये भवानी। ध्यायेत् पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसत्तेमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनालिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सचरपाश अंकुशां अशेषजनमोहिनी अरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविदौ स्मरे अंबिकां। पंचपूजां कुर्यात् लमित्यादि पंचपूजां विभावये। लं पृथ्वी अर्थत्वात्मिकायै श्रीललिता देव्यै नमः गन्धं परिकल्पयामि। हम आकाशात्मिकायै श्रीललिता देव्यै नमः पुष्पं परिकल्पयामि। यं वायुतत्त्वात्मिकायै श्रीललिता देव्यै नमः
धूपं परिकल्पयामि। रं वह्नितत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः दीपं परिकल्पयामि। वं अमृततत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः अमृतनैवेद्यं परिकल्पयामि। सं सर्वतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै नमः ताम्बूलादि सर्वोपचारान् परिकल्पयामि। श्रीललितासहस्रनामस्तोत्रप्रारम्भः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्रीमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्रीमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाशाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डलाम् चम्पका अशोकपुन्नागसौगन्धिकलसत्खचा कुरुविन्दमनिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्यग्रहतोरणचिल्लिका वक्रलक्ष्मी परिवाहचलन्मीनावलोचना नवचम्पकपुष्पाभनासा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लृप्तकर्णपूरमनोहराम् ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभूः नवविद्रुवबिम्बश्रीनक्यारिरदनश्चदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदसमाकर्षदिगन्धरा निजसल्लापमाधुर्यविनिर्भत्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूरमज्झत्कामेशमानसाम् अनाकलितसादृश्यचुबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ताफलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपन्नस्तनी नाभ्यालवालरोमालीलतापलकुचद्वयी लक्षरोमलताधारता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौस्तुम्भवस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्यरशनाधामभूषिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारजानुद्वयविराजिताम् इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूनाभजङ्गिका गूढगुल्फा कूर्मकृष्णजयिष्णुप्रपदान्विता नकदीतिसञ्जन्ननमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाज्वालपराकृतसरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरमण्डित श्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावण्यसेवदिः सर्वारुणा अनवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्ता शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता
महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्गातस्तूयमानात्मवैभवा भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेना समन्विता संपत्करी समारूढ़ सिंदूरव्रजसेविता अश्वारूढ़ाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढ़ सर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढ़ मंत्रिणी परिसेविता किरिचक्ररथारूढ़ दंडनादा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्तवह्निप्राकारमध्यगा बण्डसैन्यवधोद्युक्त शक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सुका बण्डपुत्रवधोद्युक्त भाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवदतोषिता विशुक्रप्राणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेश्वर मुकालोककल्पित श्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्न विघ्नयंत्र प्रहर्षिता बंडासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्षिणी करांगुलिनकोत्पन्न नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धा असुर सैनिका कामेश्वरास्त निर्दग्ध सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तुत वैभवा हरनेत्राग्निसंदग्ध काम संजीवनौषधिः श्रीमद्वाग्भवकूटैक स्वरूप मुख पंकजा कंठादकटिपर्यंत मध्यकूट स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्न कट्यदो भागधारिणी मूलमंत्रात्मिका मूलकूटत्रयकलेभरा कुलामृतैकरसिका कुलसंकेतपालिनी कुलांगना कुलांतस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयांतस्था समयाचार तत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थि मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तटिल्लता समरुचि षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिकुण्डलिनी विसतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्याभयापः शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरच्चंद्रनिवानना शातोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपादी निरीश्वरा नीरागारागमदनी निर्मदा मदनाशिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हंत्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरथ्यया
दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानादिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वैश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्वा महाशक्ति महारति महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी चतुष्षष्टि उपचाराढ्या चतुष्षष्टि कलामयी महाचतुष्षष्टि कोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडल मध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञानगणरूपिणी ध्यानधातृध्येयरूपा धर्माधर्मविवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोदानकरीश्वरी सदाशिवा अनुग्रहदा पंचकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी उन्मेषनिमिषोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविदायिनी निजाज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतिसीमन्तसिन्धूरीकृतपादाब्जधूलिका सकलागमसन्दोहशुक्तिसम्पुटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका अनादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता अंबिका अनादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता अंबिका अनादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता नारायणी नादरूपा नामरूपविवर्जिता ह्रींकारी ह्रीमती हृद्या हेयोपादेयवर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमणी रस्या रणत्किङ्किणीमेखला
रमा राखेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमणलम्पटा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगति कंदा करुणारससागरा कल्याणी जगति कंदा करुणारससागरा कल्याणी जगति कंदा करुणारससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविप्यला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विदात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विदात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विदात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्चिता विजया विमला वंद्या वंदारुजनवत्सला वाक्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचनी संवृता शेषपाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसंतप्त समाह्लादन चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनुमद्या तमोपह चिति तत्पदलक्षार्धा चिदेकरसरूपिणी स्वात्मानंदलवीभूत ब्रह्माद्यानंद संतति परा प्रत्यक्षिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृंगार रस संपूर्णा जया जालंधर स्थिता ओड्यानपीठ निलया बिंदुमंडलवासिनी रहो यागक्रमाराध्या रहतर्पणतर्पिता सद्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्ता षाड्गुण्य परिपूरिता नित्यक्लिन्या निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति अव्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश नयन कुमुदा हालाद कौमुदी भक्तहार्दतमो वेद भानुमद्भानु संतति शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचामगोचरा चित्शक्ति चेतना रूपा जड़शक्ति जड़ात्मिका गायत्री व्यावृति संध्या द्विजवृंदन सेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतरस्थिता निस्सीम महिमा नित्य यौवना मदशालिनी मदघूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभूः चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्पेय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टि पुष्टि मति धृति कुमारगणनाथाम्बा
ತುಷ್ಟಿ ಪುಷ್ಟಿ ಮತಿ ಧೃತಿ ಕುಮಾರಗಣನಾಧಾಂಬಾಂ. ತುಷ್ಟಿ ಪುಷ್ಟಿ ಮತಿ ಧೃತಿ ಶಾಂತಿ ಸ್ವಸ್ತಿ ಮತಿ ಕಾಂತಿ ನಂದಿನಿ ವಿಘ್ನನಾಶಿನಿ ತೇಜೋವತಿ ತ್ರಿನಯನ ಲೋಲಾಕ್ಷಿ ಕಾಮರೂಪಿಣಿ ಮಾಲಿನಿ ಹಂಸಿನಿ ಮಾತಾ ಮಲಯಾಚಲವಾಸಿನಿ. ಮಾಲಿನಿ ಹಂಸಿನಿ ಮಾತಾ ಮಲಯಾಚಲವಾಸಿನಿ. ಮಾಲಿನಿ ಹಂಸಿನಿ ಮಾತಾ ಮಲಯಾಚಲವಾಸಿನಿ. ಸುಮುಖಿ ನಳಿನಿ ಸುಬ್ರುಹು ಶೋಭನಾ ಸುರನಾಯಿಕಾ ಕಾಲಕಂಠಿ ಕಾಂತಿಮತಿ ಕ್ಷೋಭಿನಿ ಸೂಕ್ಷ್ಮರೂಪಿಣಿ. ವಜ್ರೇಶ್ವರಿ ವಾಮದೇವಿ ವಯೋವಸ್ತಾ ವಿವರ್ಜಿತಾ ಸಿದ್ಧೇಶ್ವರಿ ಸಿದ್ಧವಿದ್ಯಾ ಸಿದ್ಧಮಾತಾ ಯಶಸ್ವಿನಿ. ವಿಶುದ್ಧಚಕ್ರ ನಿಲಯ ರಕ್ತವರ್ಣಾ ತ್ರಿಲೋಚನಾ ಕಟ್ವಾಂಗಾದೀಪಹರಣ ವದನೈಕ ಸಮನ್ವಿತಾ ಪಾಯಸಾನ್ನ ಪ್ರಿಯಾ ತ್ವಕ್ಸ್ಥಾ ಪಶುಲೋಕ ಭಯಂಕರಿ ಅಮೃತಾದಿ ಮಹಾಶಕ್ತಿ ಸಂವೃತ ಢಾಕಿನೀಶ್ವರಿ. ಅನಾಹತಾಬ್ಜ ನಿಲಯ ಶ್ಯಾಮಾ ಭಾವದನದ್ವಯ ಧ್ವಂಸ್ಟ್ರೋಜ್ವಲ ಅಕ್ಷಮಾಲಾದಿಧರಾ ರುಧಿರ ಸಂಸ್ಥಿತಾ ಕಾಲರಾತ್ರ್ಯಾದಿಶಕ್ತೌ ಗೌರುತಾ ಸ್ನಿಗ್ಧೌ ದನಪ್ರಿಯಾ ಮಹಾವೀರೇಂದ್ರ ವರದಾ ರಾಖಿನ್ಯಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ. ಮಣಿಪೂರಾಬ್ಜ ನಿಲಯಾ ವದನತ್ರಯ ಸಂಯುತಾ ವಜ್ರಾದಿಕಾಯುಧೋಪೇತಾ ಡಾಮರ್ಯಾ ವಿಧಿಯಾವೃತಾ ರಕ್ತವರ್ಣಾ ಮಾಂಸನಿಷ್ಠಾ ಗುಡಾನ್ನ ಪ್ರೀತಮಾನಸಾ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಸುಖದಾ ಲಾಖಿನ್ಯಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ. ಸ್ವಾದಿಷ್ಠಾನಾಂಬುಜಗತಾ ಚತುರ್ವಕ್ತ ಮನೋಹರ ಶೂಲಾಯುಧ ಸಂಪನ್ನಾ ಪೀತವರ್ಣಾತಿಗರ್ವಿತಾ ಮೇಧೋನಿಷ್ಠಾ ಮಧುಪ್ರೀತಾ ಬಂದಿನ್ಯಾದಿ ಸಮನ್ವಿತಾ ದಧ್ಯನ್ಯಾಸಕ್ತ ಹೃದಯ ಕಾಕಿನಿ ರೂಪಧಾರಿಣಿ. ಮೂಲಾಧಾರಾಂಬುಜಾರೂಢಾ ಪಂಚವಕ್ರಾ ಅಸ್ತಿ ಸಂಸ್ಥಿತಾ ಅಂಕುಶಾದಿ ಪ್ರಹರಣಾ ವರದಾದಿ ನಿಷೇವಿತಾ ಮುದ್ಗೌದನಾ ಸಕ್ತಚಿತ್ತಾ ಸಾಖಿನ್ಯಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ. ಆಜ್ಞಾಚಕ್ರಾಬ್ಜ ನಿಲಯಾ ಶುಕ್ಲವರ್ಣಾ ಷಡಾನನಾ ಮಜ್ಜಾ ಸಂಸ್ಥಾ ಹಂಸವತಿ ಮುಖ್ಯ ಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತಾ ಹರಿದ್ರಾನ್ನೈಕರಸಿಕಾ ಹಾಕಿನಿ ರೂಪಧಾರಿಣಿ. ಸಹಸ್ರದಳ ಪದ್ಮಸ್ಥಾ ಸರ್ವವರ್ಣೋಪಶೋಭಿತಾ ಸರ್ವಾಯುಧಧರಾ ಶುಕ್ಲ ಸಂಸ್ಥಿತಾ ಸರ್ವತೋಮುಖಿ. ಸರ್ವೌದನ ಪ್ರೀತಚಿತ್ತಾ ಯಾಕಿನ್ಯಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ. ಸ್ವಾಹಾ ಸ್ವದಾ ಮತಿರ್ಮೇಧಾ ಶ್ರುತಿ ಸ್ಮೃತಿ ಅನುತ್ತಮಾ ಪುಣ್ಯಕೀರ್ತಿ ಪುಣ್ಯಲಭ್ಯಾ ಪುಣ್ಯಶ್ರವಣ ಕೀರ್ತನ ಪುಲೋಮಜಾರ್ಚಿತಾ ಬಂಧ ಮೋಚನಿ ಬಂಧುರಾಲಕಾ ವಿಮರ್ಶರೂಪಿಣಿ ವಿದ್ಯಾ ವಿಯದಾದಿ ಜಗತ್ಪ್ರಸೂಃ. ಸರ್ವವ್ಯಾಧಿ ಪ್ರಶಮನಿ ಸರ್ವಮೃತ್ಯುನಿವಾರಿಣಿ. ಸರ್ವವ್ಯಾಧಿ ಪ್ರಶಮನಿ ಸರ್ವಮೃತ್ಯುನಿವಾರಿಣಿ. ಸರ್ವವ್ಯಾಧಿ ಪ್ರಶಮನಿ ಸರ್ವಮೃತ್ಯುನಿವಾರಿಣಿ. ಅಗ್ರಗಣ್ಯಾ ಅಚಿಂತ್ಯರೂಪಾ ಕಲಿಕಲ್ಮಷನಾಶಿನಿ ಕಾತ್ಯಾಯನಿ ಕಾಲಹಂತ್ರಿ ಕಮಲಾಕ್ಷನಿ ಸೇವಿತಾ ತಾಂಬೂಲಪೂರಿತಮುಖಿ ದಾಡಿಮಿ ಕುಸುಮಪ್ರಭಾ ಮೃಗಾಕ್ಷಿ ಮೋಹಿನಿ ಮುಖ್ಯಾ ಮೃಡಾನಿ ಮಿತ್ರರೂಪಿಣಿ. ನಿತ್ಯತೃಪ್ತಾ ಭಕ್ತನಿಧಿ ನಿಯಂತ್ರಿ ನಿಖಿಲೇಶ್ವರಿ ಮೈತ್ರ್ಯಾದಿವಾಸನಾ ಲಭ್ಯಾ ಮಹಾಪ್ರಳಯ ಸಾಕ್ಷಿಣಿ ಪರಾಶಕ್ತಿ ಪರಾನಿಷ್ಠಾ ಪ್ರಜ್ಞಾನಗಣರೂಪಿಣಿ ಮಾಧ್ವೀಪಾಲಾನಸಾಮತ್ತಾ ಮಾತೃಕಾವರ್ಣರೂಪಿಣಿ ಮಹಾಕೈಲಾಸ ನಿಲಯಾ ಮೃಣಾಲ ಮೃದುದೋರ್ಲತಾ ಮಹನೀಯಾ ದಯಾಮೂರ್ತಿ ಮಹಾಸಾಮ್ರಾಜ್ಯಶಾಲಿನಿ ಆತ್ಮವಿದ್ಯಾ ಮಹಾವಿದ್ಯಾ ಶ್ರೀವಿದ್ಯಾ ಕಾಮಸೇವಿತಾ ಶ್ರೀ ಷೋಡಸಾಕ್ಷರಿ ವಿದ್ಯಾ ತ್ರಿಕೂಟಾ ಕಾಮಕೋಟಿಕಾ
कटाक्ष किंकरीभूत कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा पालस्ता इंद्रधनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरान्दोलितदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्ति गुणनिधि गोमाता गुहजन्मभूः देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्ति अमेयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रह क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्दा त्रिमूर्ति त्रिदर्शेश्वरी त्रयक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्छिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागदीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दस्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीलक्लुप्तब्रह्माण्डमण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्ति अजाजैत्री लोकयात्रा विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैकस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुकाराध्या शुभकरी शोभना सुलभा गतिः राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशित निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडलरूपिणी कुलोत्तीर्णा बगाराध्या माया मधुमती मही गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी स्वतंत्रा सर्वतंत्रेशी
दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कला आनन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायणप्रीता नन्दिविद्या नटेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रियालयकरी लज्जारम्भादिवन्दिता भवदा वसुधा पृष्टि पापारण्यदवानला दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तरविप्रभा भाग्यादिचन्द्रिका भक्तचित्तकेकिगणागणा रोगपर्वतदम्बोली मृत्युदारुकुठारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चंडिका चंडमुंडासुरनिषूदिनी चराचरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबिका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मन्दारकुसुमप्रिया वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिणी नत्स्यराज्यदूः त्रिपुरेशी जयत्सेना निःश्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानन्दरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामदुःखामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवतिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परञ्ज्योति परन्धामा परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचण्डाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठरूपिणी विशृङ्खला विविक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवचक्रप्रवर्तिनी छन्दस्सारा शास्त्रसारा मन्त्रसारा तलोदरी उदारकीर्तिरुद्धाम वैभवावर्णरूपिणी जन्ममृत्युजरा तप्तजनविश्रान्तिदायिनी सर्वोपनिषत् उद्गुष्ट्या शान्त्यतीतकलात्मिका गम्भीरा गगनान्तस्था गर्विता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्तार्धविग्रहा कार्यकारणनिर्मुक्ता कामकेलितरङ्गिता कनत्कनकताटङ्का लीला विग्रहधारिणी अजाक्षयविनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्तप्रसादिनी अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्लभा त्रयी त्रिवर्गनिलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधाश्रुतिः संसारपङ्कनिर्मग्नसमुद्धरणपण्डिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी धर्माधाराधनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी धर्माधाराधनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी धर्माधाराधनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी विश्वग्रासा विद्रुमाभा
वैष्णवी विष्णुरूपिणी। अयोनि योनि निलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठीप्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्त्वादिका तत्त्वम् अयि तत्त्वमर्धस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्यमार्गस्था सर्वापद्विनिवारिणी स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्यार्घ्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरमुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्या कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोधारा परामोदा मनोन्मनी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेतमंचादिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धरा धरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंदूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी बंदूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी बंदूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुहासिनी सुहासिन्यक्षणप्रीता शोभना शुद्धमानसा बिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रसमाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकण्डेशी त्रिकुणाम्बा त्रिकोणगा योनिमुद्रा त्रिकण्डेशी त्रिकुणाम्बा त्रिकोणगा योनिमुद्रा त्रिकण्डेशी त्रिकुणाम्बा त्रिकोणगा अनगा अद्भुतचारित्र्या वाञ्छितार्थप्रदायिनी अव्याताशिषयज्ञाता षडध्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानध्वान्तदीपिका आभालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैक्यरूपिणी ललिताम्बिका अव्याजकरुणामूर्ति अज्ञानध्वान्तदीपिका आभालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैक्यरूपिणी
श्रीललिताम्बिका एवं श्रीललितादेव्या नाम्नां सहस्रकं च गुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीव अगस्त्य संवादे श्रीललितारहस्यनाम सहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। माणिक्यवीणामुपलालयन्ती मदालसां मञ्जुलवाग्विलासां महेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गी मातङ्गकन्यां मनसा स्मरामि। चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षुपाशाङ्कुशपुष्पबाणहस्ते नमस्ते नमस्ते जगदेकमातः। ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं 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 ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं। कैलह्रीं असकहलह्रीं सकलह्रीं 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 कैलह्रीं असकहलह्रीं सकलह्रीं। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके देवी नारायणी नमोस्तुते। एतत्सर्वं श्रीमातचरणार्पणमस्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु, सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। सर्वमंगल। ओम तत्सत्।